त का हाल बा भाई लोग, सबके बजा दिले बाजा हमरे नाम वीआईपी राजा। अरे हाँ भाई लोग, भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार, अरे हाँ अपन ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के एक और ही ब्लास्ट लेवल के सॉन्ग रिलीज होके जा रहल बा, जौन गाना के टाइटल बा कमर छतरी। अरे हाँ कमर छतरी गाना कब तक आवता, कौना चैनल पर था, क तरीके रिलीज करल जाता है, में काम के कइले बा, पूरा फुल जानकारी मिली तो लोग के ई वाला वीडियो में। तो लोग ई वाला वीडियो के शुरू से लेके लास्ट तक देख लेंगे। बाकी अभी तक हमारे चैनल के सब्सक्राइब नहीं कइले तो अभी सब्सक्राइब करके हमसे जुड़ जाइए, क्या कि खेसारी लाल यादव के हर एक गाना फिल्म के अपडेट ये वाला चैनल पर मिलत रहेला, तो लोग सब्सक्राइब जरूर कर ले। बाकी भाई लोग बता दी कि हाँ खेसारी लाल यादव के ये वाला गाना कैसन होके आला बा, तो भाई लोग देखलिन ये वाला गाना हो सके कि हाँ खेसारी लाल यादव के वायरल मैटर पर होके। अरे हाँ जैसा तो लोग देख सकते हैं किस कलर के पहनी हो, यानी जो इंस्टाग्राम पर बहुत तेजी से वायरल होता है किस कलर के चट्टी पहने हो, उसी टाइप के मतलब कॉमेडियन गाना ये हो सकता खेसारी लाल यादव के। बाकी भाई लोग तो लोग बता दी कि हाँ खेसारी लाल यादव के ई वाला गाना बा जौन बहुत ही बेस्ट बहुत ही झकास होई, काहे कि ट्रेलर रिलीज हो गल बा। अरे हाँ आराध्या फिल्म्स ट्रेलर रिलीज हो गल बा, बहुत ही बेस्ट बा बहुत ही झकास बा, पूरा हाई क्वालिटी वीडियो के साथ तो लोग ये वाला गाना देखे के मिले। बाकी भाई लोग तो लोग बता दी कि हाँ ई वाला गाना, अरे हाँ ई वाला गाना आवेला बा आराध्या फिल्म्स पे। अरे हाँ भाई लोग ई वाला गाना आवेला बा आराध्या फिल्म्स पे, और भाई लोग ये वाला गाना के लिखले बड़ा कुंदन कुंदन प्रिंस। अरे हाँ कुंदन लिखले बड़ा, और भाई लोग ये वाला मतलब गाना में म्यूजिक दिले बड़ा। अरे हाँ राहुल यादव ये वाला गाना में म्यूजिक दिले बड़ा, बहुत ही बेस्ट बहुत ही झकास म्यूजिक भी बा। बाकी भाई लोग ये वाला गाना में मतलब काम कइले बड़े। अरे हाँ एक्टर में हीरोइन में काम कइले बड़ी रक्षा गुप्ता। अरे हाँ खेसारी लाल यादव के और रक्षा गुप्ता के गाना बहुत कम आवेला, लेकिन जौन भी आवेला पूरा बम ब्लास्ट हिट होकेला। बाकी भाई लोग तो लोग बता दी कि खेसारी लाल यादव के ई वाला जौन गाना बा, अरे हाँ कल सुबह, अरे हाँ कल सुबह यानी 7 तारीख के आवेला बा। अरे हाँ 7 तारीख के 7:30 में गाना आवे वाला बा। अरे हाँ बहुत ही बेस्ट बहुत ही झकास बा, बहुत ही हाई क्वालिटी के साथ बा, हाई बजट के साथ बा खेसारी लाल यादव के ई वाला गाना। भाई लोग तो लोग ई वाला गाना के मिस मत करे, लेकिन बहुत ही बेस्ट बहुत ही झकास ई वाला गाना खेसारी लाल यादव के होखे वाला बा। तो लोग ते करे के तोर को बेस्ट मतलब मिस मत करिए ले। बाकी आराध्या फिल्म्स पे वाला गाना आवेला बा खेसारी लाल यादव के। अरे आराध्या फिल्म्स से अपन के पीरियड में जितना भी गाना आयल बा खेसारी लाल यादव के सब बम ब्लास्ट भइल बा। अरे अगर तो लोग आराध्या फिल्म्स पे जाके पॉपुलर वीडियो जो देखो लेकिन तो सिर्फ खेसारिये ही नजर अइहन। अरे हाँ दूर दूर तक खेसारी ही नजर अइहन, काहे के ऊपर दोसर केहू के मतलब चलबा ही ना करेला, सिर्फ खेसारी लाल यादव ही चलेलन और बहुत ही ब्लास्ट करेला जौन आराध्या फिल्म्स पे गाना आवेला। अरे हाँ भैया तो लोग के ये वाला वीडियो कैसा लगा, अच्छा लगा तो लाइक कर ली, चैनल के सब्सक्राइब कर ली, वीडियो के शेयर कर ली, बाकी गाना के जरूर सुनिए लेकिन।